शीला एपळ्यात शीला प्लेटिंग गोवा सिन्स 1985 थंय अशें आसा. तर चला या आम्ही मनी प्लांट बघितलं बरं आला. हे किती म्हणलंय वर्जिन. तर हे असं कसं कटलेट हे असा फिश कटलेट कसं फिश बांगड्याचे कटलेट शिणाण्यो बरें सामके मोठे आसा आणि चोणाक रवा फ्राय. तुमचे मसाला ग्रीन मसाला न्ही. सो हांगासर भाजी हे म्हाका दिसता वांगीची भाजी पिकल आसा आणि हे कडी म्हाका दिसता प्रॉन्स न्हू हे सांगता तुमकां. आणि हे इसवण म्हणजे न्ही थाली न्ही खूब सिंपल आणि अशें तेंचे डीश न्ही खूब फेमस आहा. बरें ताका हें केलां प्रेजेंटेशन दिसनात.